खबर शामिल कंदासीं। जैकमाबाद मां डिस्ट्रिक्ट बार जैकमाबाद में एक शानदार इफ्तिताही तकरीब मुनक़िद कई वई। एजी दस्ती जे तफ़सील मूजिब डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन जे ज़िले इंफॉर्मेशन सेक्रेटरी वकील सैयद एजाज शाह प्रेस बयान जारी कंदे चयो त डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन जैकमाबाद तरफां लेडीज़ बार रूम वाटर प्लांट जो डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन जे सदर वकील अब्दुल जब्बार लाशारी जनरल सेक्रेटरी वकील मुज़फ़िर अली रिंद इफ्तिताह कयो। जॾहिं त तहलके ठुल बार में तहलके गड़ी खैर बार लाइ कुर्सियूं टेबल ऐं बर्तन जो मुकमल सामान ॾिनो वियो। उन मौक़े ते डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन जैकमाबाद जे नायब सदर वकील ज़ाहिद हुसैन सुमरो, जॉइंट सेक्रेटरी वकील वहीद अली वाघो, लाइब्रेरी सेक्रेटरी वकील GM सुमरो समेत ज़िले जैकमाबाद जे तमाम वकला कैसर तइदाद में शिरकत कई। उन मौक़े ते डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन जैकमाबाद जे उहदेदारनि सदर वकील अब्दुल जब्बार लाशारी, नायब सदर वकील ज़ाहिद हुसैन सुमरो, जॉइंट सेक्रेटरी वकील वहीद अहमद वाघो, लाइब्रेरी सेक्रेटरी वकील GM सुमरो ऐं ॿियनि उहदेदारनि इफ्तिताही तकरीब खे ख़िताब कंदे चयो त लेडीज़ वकला जे लाइ डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन तरफ़ां लेडीज़ बार रूम क़ाइमु करण समेत वकला जे लाइ लाइब्रेरी खे वधीक फ़ाल करण ऐं वाटर प्लांट करण सां वकला खे वधीक सहूलियतूं फ़राहम कयूं वयूं आहिनि ऐं बार जे वकला जा जाइज़ मसइला हल कराइण पंहिंजो फ़र्ज़ु सम्झूं था। उन्हनि वधीक चयो त ज़िले जैकमाबाद जो को बि वकील पाण खे अकेलो न सम्झे, संदसि सां हर ॾुख सुख में हमेशह जीअं गॾु आहियूं। इफ्तिताही तकरीब में शिरकत कंदड़ ज़िले जैकमाबाद जे तमाम वकला ऐं जैकमाबाद बार जे उहदेदारनि जे तरफ़ां कयल तमाम बार जे कमनि समेत वकला बिरादरी जे मसइलनि खे हल कराइण समेत वकला जे ॾुख सुख में अॻभरा रहण वारे अमल खां साराह कयो वियो ऐं शरीक वकला वॾे तइदाद बार जे उहदेदारनि मां नेक उमेदूं ज़ाहिर कयूं वियूं।